बेचारी ईटा सवेरे कैसे ढोई हमरे भैया जो नाल तबला बजाव तड़े बंजू 3 गो कलकार आइल बड़े हई जानी टुन टुन भैया फिर फोन कइल हेलो हई बजावे हला तो चल बस जी को आदमी आइलो तो कल हमनी के बानी जाए 8 आदमी तो 3 आदमी के छाट दी ये 8 आदमी के जलले हां जन परिवार बड़ा से बड़ा 8 जोड़ी पूरी खाई लो लेकिन ये मार दिहल 60 जोड़ी कराही चढ़ावे के पड़ी कलकार ओगर नचनिया कान नारायण नहीं खो ए कलयुग के नाद नारायण बड़ो लेकिन आई जा एक समय के बात बा पुरानो हमार माई रहे तो खुश काहे बाड़ू बोला माई मर गई तो हमरा खुशी बा जान तनी काहे रे एजा माई बड़ा कष्ट में रहली है। अच्छा काहे कि उनकर उम्र हो गई रहे ना ऐसे बड़ा कष्ट झेलत रहली है तो मर गई तो ठीक न भइल माई मर गई तो खुशी बा हम तारा से हेलो जो माई के ममता माई के ममता अरे गम के अब तक खोले हसमत रे पगली पगला के बड़ा कम बजावे के बा रहे अपना करो जही माई के हम पेट में रहे परशुराम भैया तो सोनू बबुआ घर से माई बहरी ना निकलत रहे घर से न निकले लाज रे धर्म में दुनिया बा माई के दूध के कर्जा केहू ना चुकाइए भाई धर्म में ही दुनिया बाटे धर्म में ही दुनिया बाटे केहू गैर के बेटी है हसमत रे पगली ये हो अरे टुन टुन करे जीरो वालों क्वालिटी के गायक नहीं कौआ लूटी के गायक बने मार हड़बड़ गड़बड़ हड़बड़ हो साथ जाता जमाना के नियत है माई गौर करिया जमाना की नीति नियत नियम है माई हो माई जो जन्म दिले तौने बतावले कहीं पापा हरे हो चाचा हरे काका हरे तो वापस के पूरे कुल अध्यात्म बात पर नहीं थे वो अध्यात्म में गुरु के लिखी मरले के
हटे चाचा भाई कोई के समझाई के हटे चाचा भाई कोई के बतलाई सुधे ना पाई सुधे ना रगोनी केवल शुभ होला नियम है हमने के सनातन धर्म में मृत्यु कब से शुरू भइल कब से प्रारंभ भइल केकरा मृत्यु के देवे के ड्यूटी मिलल रवा कहब न हम अगला बार में कहब ई बात जान ली जब तक ले बरखी ना होला जब तक ले कोनो शुभ मुहूर्त ना होला तब तक ले अंतिम श्राद्ध में शुभ ना मानल जाला उससे स्तुति ना कइल जाला सुझे ना पाई सुझे ना हंसमती रे पगली है अरे बेटा